देख, फड्डा हारा भरया पड़्या सै राख का, अर महाराणी बेरा कोनी कड़ै बड़ रही सै। आए कड़ै गई है? ए प्रिया, ए प्रिया। हाँ माँ। हाँ माँ, ओड़े करे जागी के बाहर भी लिकड़ेगी? ए, क्यां में बड़ रही सै? के आ गया? के बेरा, के मैं करने ना देती, तड़के सांझ। मैं आऊं सूं। आए। हाँ माँ। कितनी बार होगी तने ये झुंड उघाड़े बैठी तू? ए माँ, कर लेण दे ना माड़ा सा, वो भी म्हारे तो जमींदारी का काम है, थोड़ा बहुत कर लेंगे। ये जमींदारां का काम सै जी, पहली कहूं सूं के ये टिक्के टुणके अपणा काम के कोनी, तड़के लिकड़ जा खेत में अर 6-6 दिन नहाण नै फुर्सत कोन लागै। ए माँ, जब के हो गया, थोड़ा सा कर लूं। कर राख्या थोड़ा, वो हारा भरया पड़्या राख का। ठीक है, चाट टेकणा था अर छेड़ दे, काम कर ले, खेत में जाणा सै। इन्ने धर दे ठा के तेरा, इन्ने पोडली ने। ठीक है माँ, जाऊं। तावली धर दे रे, कर लिया मैं तेरा लाल थोबड़ा। दीदी, भोके जाके, तड़के सांझ, बुढ़ापड़ सी। तुम करणा ना धरणा, आ जा है। एक काम का हाथ नहीं लगाती, बात आ रही है। करा कराया मिले है ना असल में। जय मारी। मैं बोल जाइए। नहीं तो मैं इसे नचा दूंगी। बढ़िया लगती है। कर दूंगी ना काम साथ में। आज चाल कर। आ गई, बड़ा गड़ी ही। ये डाल भोंकेगी। जणू के बेरा के या के लाग रही है, कितना काम कर दे, कमेर में टूटी रह है, सारा काम मैं करूं। कहण नै तो इसी कह देगी, बेटी है मेरी, बेटी बना के ल्याई है, ल्याई है बेटी बना के। इसी बेटी बनाण आली हो ना, तो इतना काम ना करवावे, अर करवावे तो गैल ला के करवा दे, के मैं गुस्सा है का, बैठी बैठी बात मारे जाएंगे, आ जाएंगे। दो चार परेंत आई, दो चार परेंत आई। इनकी गैला बत्ते पुड़वा लो, तड़के तै सांझ लिकड़ जागी। सांझ नै आके मेरे सर पे बैठ जागी। काम कर, काम कर, ये काम ना खा लिए। इसा के काम हो गया इनके घर में? दो डींगरे सैं, ये ना टिकते। आज जद की यार राख कोनी कटी, किस तै बतलावै तू? फोन फान आ रहा के? ना माँ, फोन तो भीतर धरया है, फोन ना आ रहा, या ए काढूं थी मैं। तावली काढ ले, ताती कोनी आ। इबे तो आई थी माँ, मैं फेर काढण लाग रही। मेरे कानी करूँ ने, दर्द कोनी हुंदा इसके। देखे, न्यू भर के ने, और साइड साइड काढ दे, कांडे कोनी कढे। काढण लाग रही। हाँ, ठा ले जा, और दूसरा में ले आइए। ले, साइड दे गेरिया, और भी काम सै, इसे का कोनी लागणा। किसी है? अपने आप में बता के समझ रही है? ए भगवान, कित आ गई? मन्ने तो कदे ना करे ये काम, आड़ै आके के बेरा के के करवाओगी या। अपने घर ने तो न्यू सोचूं थी, आच्छे एसी में जी से लूंगी, पर या लेण दे है। अपने छोरे ने भी कति अपने कति में चिपकाए राखे है, यो भी कति का चमचा बणा हांडे है। के बेरा के कर के मानेंगे ये, भगवान जाने। एक गेर दी होगी सानी, और भी काम होंगे घणे, उसे के लगी रहेगी के? हाँ माँ, गेरूं हूँ। भोके जागे बेबे, इसका तो कति सबर कोनी। सब किमे तो तैयार दो, एक नौकरानी लगवा ले, आज चाल के। बहू बना कर ले आए, नौकरानी बना कर ले आए, समझ में बात ना। आ गई। कितनी बोले है, कितनी बोले है। लंका सी जमनी ना फट दिवाड़े। आ जाएगी ये? हाँ, आ गई मैं। क्या हो गया? खड़ी हो। ए, खड़ी हो ले। क्या हो गया माँ? मैं तो न्यूए बैठ गई थी। जिबे कहूँ सूं न्यूए बैठ गई। गेट खुला पड़ा, गाल का घर सै। और तू तो, क्या हो गया माँ? तू तो मेरी माँ बणन हो रही, बहू सै तू, सासू कोनी। माँ बेटी तो बैठा जाया करे माँ। माँ बेटी बैठ जाया करे, सासू बहू कोनी बैठे। वो भांडे पड़े वो मांज ले, और एक घूंट चा की बना दे, सेट देसी। बटोड़े में चला, देखे के चली जा। जाऊँ माँ, ये प्या दूंगी मैं इसे कॉफी बना के। बना दी चाय। आड़ै आके बैठी सै, बता, दादस म्हारी। हम तो ओल्हा भी कोनी उघाड़या कदे सासुआं के आगे, और ये मेरे बराबर बैठी सै। अरे जी, मैं ढांडे बड्डे डावे है, सन्नी खातर। करेगी न्याल। ले माँ चा। ले चा, न्यू कर, चा पी ले, अर एक आधी रोटी खाणी है तो खा ले। बटोड़ा में चालांगे, सारे गोसे खिंडा रखे सै। के हो गया बिटोड़ा में? काल परसों तो लगा के आई थी। बेरा कोनी, को खागड़ खुगड़ बड़ गया होगा बेटी। जा सट दे तू चा पी ले अर तावली लिकड़ आइए, चालांगे बाड़ा में। मन्ने तो नहीं इतनी दुश्मन दिखाई दे है। काल तो लगा के आई थी उसने, आ जाएगी। बिटोड़ी लगा दे, बिटोड़े लगा दे इसके। इन्हें ना ते पे उड़े, बिटोड़े में इन्हें धरया उड़े। दुख जागेगी माता सी। ये आगे हो लेण दे मने। ये देख सारा, ये देख। ओहो, रोज बतानी पड़ेगी तेरे ताई। नीची होके कोनी कह रहा जा, आगे ना जा। तासड़े ने मार लिए माथे में। नहीं, खून पी लिया मेरा तो कति। ले मन्ने दे दे ताहला उरे ने। घाल ले गोसे। तावली घाल ले, वो छोरा आ गया होगा रोटी पानी से। चल बतेरे माँ। हाँ बतेरे, बोझ लगेगा तन्ने तो। खा ले। ओहो, वो साग भी कोनी समझे। ले। चाल। ताता पानी टेकणा छोरा खातर। चल बेटी, चल तावली तावली। रोटी आण वार हो जाएगी। तारे उड़े, तावली तावली सा लेकर पहले अंग मेहंदी कोन लाग रही। हाय, चलो, क्या मतलब नहीं उठा। कित जा रहे थे तुम? गितवाड़ में जा रहे थे। गितवाड़ में क्या रोटी कोन बनानी है? थम मन्ने जीण दोगे कि नहीं जीण दोगे? जीण वाली कौन सी बात होगी? तड़की तै लेकर रात ती मैं सारा धंधा फूकूं थारे घर का। तुमने हर टाइम रोटी और सब्जी और थारा के बेरा के न के, के न के। मैं ही करूंगी के सब किमे? तो मैं लाग जाऊं करने में। ना, मन्ने ओट लिया के? तेरी माँ रही, अपनी माँ ने भी कहा कर कदे। मेरे कानी तो देख। अरे मेरे कानी तो देख। के? यार तू क्यों गरम हो रही है? डट के बना लिए, के बात होगी? हम तो 15 मिनट और बाट देख लेंगे। हाँ, फिर नू क्या करना है? हाँ, तो कह दी। हाँ, बस ठीक है, जा बनाऊँ। ठीक। बात तक जमा जलेबी सी तार दे है ना तो। जल्दी बोल, के कहती? के कहूँ थी मैं? सारा दिन थारे घर में धंधा फूकूं मैं। तने किमे शर्म आवे? म्हारा के, तेरा कोनी घर? तो मेरा से तो मन्ने ओट लिया। मैं ही करूंगी सारा काम। तेरे तै नू कही थी, वो मेला लाग रहा उड़े, वो मेला दिखा ल्या, दिखा ल्या। बस टेम बोला के हाँ तो भरी थी। हाँ तो कोई भर दे, लेके तो चालोगे। येड़े राखियो मन्ने इस ढूंढ में तुम। तो उरे न परे न, परे न उरे न, गितवाड़े में ले जा ठा के ना मन्ने। तो घर में काम तो हो जाए यार, समझा कर। काम होवे है, थारे घर तो तड़े कर। किमे होया नहीं दिखता इस घर में। सब किमे काम कर दूं, तेरी माँ का नू कहोगी, नू कर दिया, फलाना कर दिया, क्या कर दिया? काम नहीं दिखता। आदत हो है बूढ़े आदमी की, ठीक है? इसी की आदत, मैं संगवाऊं मार झाड़ू झूड़ू मारू अड़ेगा, के दिखता कोनी उन्हें, मार रखी है कि नहीं मार रखी। सही सफाई कर रखी है। फिर उसने क्यों ना दिखती है? वजह में नकल चकल काट दे। मैं कह दूंगा, कोई बात कोनी। फिर क्या एक दिन करके दिखाओगे मन्ने, हक नू होवे है, जब अगले दिन तो मैं करूंगी। अच्छी भी कोन लगे, काम करते अच्छी लगेगी तेरा पे। जब ना दूसरे का पसंद आता तो कर लेगी आप। कोई ना, कही जान दे, कोई बात कोनी। बस इसे बात खातर बुलाया था के? इसे बात खातर क्यों बुलाया था? मन्ने अपने घर आ गए, कै साल हो गए? हो तो गए कई दिन। फिर अपने आप तो दिखती है कोन्या। अरे मैं अपने घर नै जाऊंगी, ठीक? तो फिर के बात होगी, चली जाइए। हाँ, तो जाऊंगी। चली जाइए, फिर नाटै कौन है? हाँ, अपनी माँ तै पूछता होगा इब जाके, भेजणी है कि ना भेजणी। यार, घर में तो कुछ नहीं पड़ेगी। चमचा बणा हांडै है कती। जाऊँ मैं? जा, मन्नै के बेरा कोनी क्यों जाण की कह, अपनी माँ तै बूझेगा पहला सारी। वो की भी तो जरूरी है सिफारिश लाणी बीच में। वा थोड़ी जाण देगी, इतने साल तक तो कहीं ना जाण की, इब जाण देगी वा। धंधा कौन फूकेगा इनका, मन्नै भेज देंगी तो। हे राम, ये तू है रास्ता दिखा के मैं। माँ। हाँ बेटा। रोटी खा ली? खाऊंगी बे। अच्छा, रोटी कोनी खाई है बे? और? लेट हो रही हो। ल्या देगी वा, क्या मल झरी होगी। हाँ, ले, वा तो ल्या देगी। और के बात, क्यूकर में ठंडे पोए लावै है? ठंडे पोए वाली कोई बात कोनी माँ। और? मैं कहूँ था वो गाम घुमा ल्याऊँ मैं। किसनै? उसनै, प्रिया नै। वा कहे थी, न्यू बोली मन्नै कई दिन हो गए गाम जाए। हाँ। तो एक बार। बेटा, तेरा बोलण तै पहले तेरा मुंह मन्नै बता दे के बात सै। ठीक है? तो फिर घुमा ल्याऊँ? हाँ, घुमा ल्या। यो न्यू कर, यो सै ना, ये डांगर ये तीन चार, ये खोल के ना, अर इन गोखड़ियां नै तो गौशाला में छोड़ आ, अर भैंसियां नै दे दे काट डाल्यां नै, अर इसी बहू नै गाम छोड़ आ 5-4 महीने। तेरा बाप तो 6-6 महीने बड़ै कोनी, वो तो इसी बिजली आले में लाग गया। न्यू मन्नै तो गाम का भी कोनी बेरा, इसा गाम की ड्यूटी बतावै, ठीक है? अर न्यू ब्याह करया था के तेरा, अक तू इन्हें चढ़ाई और टम्पूड़ी में अर अपना गाम घुमा ल्या। काम कौन करेगा घर का? तो एक आध दिन हांड्या और मैं गेल्या ले आ जाऊंगा इसके, गेल्या लेके जाऊंगा और गेल्या लेके आ जाऊंगा। अच्छा, तू भी चल्या जा और या भी चली जा, पाछे तो मैं एकली हो जाऊं दुखी इन गेल्या। गेल्या ले जाएगा और गेल्या लिया होगा बस। कई दिन हो गए ना, चिड़चिड़ा स्वभाव हो जाए कई दिन। मैं इससे पहले आई थी, 2 घंटे जाऊं सूं। तो 2 ही घंटे घुमा ल्याऊंगा फिर। देख लो आप। टाल कोनी करे, 2 ही घंटे घुमा ल्याऊंगा। 2 घंटे खेत में घुमा ल्या, रोटी ले आइयो और अपना घूम भी आइयो। तो मैं तो पूछूं हूँ, गरम क्यों हो माँ? भाई, मेरे पे कोई काम बना नहीं, और ना मैं न्यू कहूँ और किसनै ले जा। और बिना बुलाए किसे का जावे नहीं, आदर कोनी होया करदा। इसका घर, इसका भाई भाभी कोनी, इसका माँ बाबू कोनी, कोई लेण आ लिए, कई बार फोन आ लिए। मेरे धोरै कोनी आवै फोन, तेरे धोरै बड़े आवैं भाई। असल में तो ये सिस्टम चल रहा है, अक चौधरी चौधरण गए घुसड़ में, आपकी बेटी और आपका जमाई, फिर मन्नै के पूछे भाई, जा। तो माँ, तू नू ना करया कर, मैं पूछूं ए सूं। भाई, मन्नै तो पूछण तो मेरा ब्योंत कोनी 1 मिनट भी घालण का। ठीक है। तो टाले है ना? हाँ, टाल अपनी ओड़ की। तो बस मैं नुए तो पूछूं, थम तो रामायण बना के खड़ी कर दो। टाल कर देगी, जाना के जरूरी है फिर? मेरे पे कोनी काम बने। रोटी खा लो, गरम ना हो। कह दे उसने, ल्या देगी रोटी। और रोटी कोनी देण आई, भीतर जाके उसने न्यू कहा, तेरी माँ ने पूछा, अक मन्ने गाम घाल दे। प्रिया, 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 पानी गिरना पड़ेगा। माँ, माँ, छोड़, छोड़। अरे माँ, आग लागी। देखिए। क्या हो गया? नू क्यूकर करे है? क्या हो गया ये? प्रिया। मैं डॉक्टर बुला के लाऊं। प्रिया। अरे डॉक्टर वाला रोला कोनी इसमें तो, अरे किमें बढ़ रहा दिक्कत भाई। क्या हो गया? प्रिया, ए प्रिया। भाई, इसमें तो किसी ओपरी बीमारी दिखे है। क्या हो गया? माँ। के कस कहा? के करा तो माई पे, मेरे तो समझ में कोनी आंदा। समझ में के आ था भाई? है, इब के बताऊं मैं? वो अपना वो पड़ोस में वो रहा उनका है। पूजा का बाबू रे। चलो। वो झाड़ा झूड़ा लावै सै, चल। चल। खड़ी करो। चल, पकड़े। चल। चल। बाबा राम राम। राम राम भाई। देखिए, म्हारे तो बहू का बेरा कोनी के हो गया, काम करदी करदी। छोड़ दे बाबा, छोड़ दे। सत्य कोनी लेवै जमा ए। छोड़ दे माँ, छोड़ दे। माई, बाहर चले जाओ एक बार। भगत, बाहर हो जा एक बार। बाबा, किमे भारी बला सै के? भारी बला माई। 2 मिनट दे बेटी। हाँ बेटी, ओपरी पराई का चक्कर सै नहीं, साची बता के बात सै। बाबा, आप सही कह रहे हो, मेरा कोई ओपरी पराई का चक्कर कोन्या। हाँ। अबर मैं तो इस घर के धंधे तै परेशान हो ली। मेरे तै बहुत काम करवावै हैं, अर कितना भी काम कर लूं, ना किसे का गुण सहन होता। अर मैं तो ब्याह के बाद अपने घर ने भी ना जा ली हूँ। बाबा, मन्ने मेरे गाम पहुंचवा दे, बस मेरा इतना कर दे, मन्ने और इससे फालतू कुछ नहीं चाहिए। बेटी, खर्चा लागेगा इसमें तो। कितना के खर्चा लागेगा बाबा? बेटा, रुपये लागेंगे 21,000 रुपये। 21,000 रुपये? हाँ। बाबा, मैं इतने रुपये कड़े तै ल्याऊंगी? तेरे नहीं बेटा, तेरे घर क्यां तै ले सकूं हूँ। बाबा, घर क्यां तै तो चाहे 21 की जगह 31,000 मांग लिए, पर मेरा समाधान कर दे, मन्ने मेरे घर ने पहुंचवा दे बस, और इसतै फालतू मन्ने कुछ नहीं चाहिए। ठीक है, यो समाधान तो मैं कर दूंगा। ठीक है बाबा, जे यो काम हो जाएगा ना, तो मैं आपका एहसान नहीं भूलूंगी। आजा भगत, भीतर नै आजा। बैठ जा माई। ठीक सै बेटी। भगतनी, तमने इसका थोड़ा थाम बांध दिया है, इसमें चीज है तगड़ी। अच्छा। जिंद का प्रकोप सै इसमें। ओहो। इसका इलाज बनेगा। फिर कर दे भगत जी। इलाज सै भगतनी महंगा। कितना का महंगा है साहब? बहुत रुपये लग जाएंगे, 21,000। 21,000? हाँ, और परहेज भी तगड़े सैं इसके। 21,000 तो दे देंगे भगत जी, एक बार नहीं दो बार करके दे देंगे। तो परहेज के हैं इसे? परहेज ये है, जो आज मैं इलाज करूंगा ना इसका, हैं? आज ये इसका घरां छोड़ के आनी पड़ेगी। घरां? हाँ, अरे 41 दिन भगत ल्याणी नहीं सै या। तो म्हारा काम तो कोनी चलेगा फिर? जब बीच में इसने लिया है। म्हारा काम कोनी चलेगा? भाई भगत, बात तम देखो, इलाज मैं कर दूंगा इसका, लेकिन 40 दिन के भीतर इसने लिया है, के तो तै चला जाएगा, के या चली जाएगी। ना जी भगत जी, बेटा, कोई बात कोनी, दुख पा लेंगे अब। बात तो तमने सोचनी है, इलाज तो मैं कर दूंगा। ठीक तो हो जाएगी ना भगत जी? ठीक हो जाएगी बिल्कुल, बारह बार नहीं। तो फिर एक काम कर ले, हाँ, इसने मेरे बेबे के छोड़ दे, हाँ। छोरी के छोड़ आवां? इसका आपका घरां भेजो। क्यों? या चीज भगत उड़ै की सै, तो उनसे तक गया। उड़ै कोनी सै इसने? ना, या फेरा मार्या उड़ै सै भाई इसका। और घणी तगड़ी चीज सै। बेटा, तू न्यू कर, मैं तो पीसा का इंतजाम करूँ सूं, और तू गाड़ी कर, और इस बहू ने इनका घरां छोड़ आ। हैं? और इलाज भी कोनी तो? और? हाँ, परहेज का ध्यान रखिए भगतनी। हाँ बेटी, ठीक सै। ठीक है माँ। चलो फिर। चलो। आप बहुत ठीक सै। आप तैयारी करो फिर, हैं? हाँ, मैं तैयारी करूंगा। एक काम करियो, शाम ने 9:15 बजे आ जाइए मेरे धोरै। ठीक सै। रात ना। इसने भेज दिया बेशक। अब भगत जी, ये भाई आ जाएगा, इसने चाहे इब्बे छोड़ आओ तम। ठीक सै। ठीक है बाबा जी। चल बेटी। भगत है। हाँ बा। 9 बजे एकला ना आइए, पैसे भी लेकर आइए। हाँ, ठीक सै बाबा। तो सामान सुमान लेना पड़ेगा ना। ठीक है, आ जाओ, हैं? ठीक है भगत। हरे राम। अपना के जा सै भाई, किसे का भला हो जा, अपनी रोजी रोटी चल जा। जय हो मालिक, सबका भला करिए।